का हो ई घमावा में का करत हो? रोज घरे में आईना देखत रहलू, आज देखती घामे में घूम घूम के आईना देखत हो। तोहे घामो ना लगत है का भइल का? अब का बताई तहरा से कि का भइल आ जान के तू करबो का? अरे भाई करे लायक रही तो करी आदमी ना, तू बतावा त। अरे इहे देखो तनी कि नैहर में कैसन रहे, हमार चेहरा कैसन रहे आ कैसन हो गईली आ कहाँ के फंस गईली। फंसालू? तारा के फंसा के ले आइल बनी हम, बियाह क के ले आइल बनी, बुझलू? हाँ जाना तनी बियाह क के लाइल बड़ो, यही से जारत तारो। सुनो एगो बात। हाँ सुनावा। हम तो नैहर रहत रही एसी में, हाँ एसी में, एने देह जरी जाता हमर खेती में। हम तो नैहर रहत रही एसी में, हाँ एसी में, एने देह जरी जाता हमर खेती में। अब पढ़ने लिखने का बाड़ू ना, अब तुम्हें कहा समझाई हम? हाँ तो पढ़ लिख के तू उखाड़ ले बड़ो और खेतवा में जाके कलम चलावे लो। कौन कलम हो? खेतवा में कौन कलम चली? हाँ ऊ हाय फरसवा। अर्थवा फरसवा छोड़, आई फायदे के बाद सुन। मजा मिली नहीं एसिया कुलरिया में, हाँ कुलरिया में, रानी जवन मजा पूर्वी बेरिया में। अंगूर ना मिले ना पट्टा मजा मिली नहीं एसिया कुलरिया में, हाँ कुलरिया में, रानी जवन मजा पूर्वी बेरिया में। एसी कूलर फ्रिज पंखा छोड़ के खटिया चटाई पटरी सब बरले नु बा। अरे कितना बड़का सुविधा बा। आ सुना तनी हमार नैहर के सुना। हाँ तू नैहरे के सुनावा। जाड़ा में सुतत रही चालू के हीटर, गरमी में ठंडा पियत रही 2-2 लीटर। जाड़ा में सुतत रही चालू के हीटर, गरमी में ठंडा पियत रही 2-2 लीटर। धइल कजुआ बादाम रहे पेटी में, धइल कजुआ बादाम रहे पेटी में, हाँ पेटी में, एने देह जरी जाता हमर खेती में। लगेला। अब वही आराम करा, बाद में डॉक्टर अपन काम करी। यही से ना कहलू जी हमके चक्कर आवत है, हमार गोड़ थरथरात है,
एजीएम गिर जा, ई सब आरामे के दिन हो। अच्छा तो हमार तबीयत खराब होला तो तहरा मजा मिलेला? अरे मजा हम का ले, मजा तो डॉक्टरवा लेला ना। खाई के मोटाइलू ना काम कुछो कइलू, बुझाइल? एही से तबीयत के मरीज होई गइलू। अरे अरे का फाटे रे? माथा छाती करे जकुल और का खाई के मोटाइलू ना काम कुछो कइलू, एही से तबीयत के मरीज होई गइलू। मजा मिले ना मोटा की शरीरिया में, मजा मिले ना मोटा की शरीरिया में, हाँ शरीरिया में जौन मजा मिले पतरी को मोरिया में। पतरी कमरिया वाली चाहिए तो पतरकिए के ढूंढत रह, राती में तब तहरा के बताई ना।